धकावे। धकावे तो कोई पजियोड़ी गाड़ी ने है। जे तो बोलियो हाजरी लागी। तन मन ऊं हाजरी लगा लिया, बोलियो बाबूदास जी दादे की। तो देखो भक्तां, ई कलयुग में नगर चुंदा री कैसी लीला है। कई मारवाड़ री धरती में दादे बाबूदास जी री चौथी पीढ़ी में कलयुग में लीला करी है। कलयुग रे मांयने बीकानेर जिले रे मांयने कोलायत तहसील में और सिद्धां री कैसी लीला हुई है। बीकानेर जिले में अक्कासर गांव है। अक्कासर रे मांयने जातरा सियाग चौधरी और सियाग जाटरा घरे एक नखतबना परचो दियो। कैसो के चौमासे री टेम ही, गहरी गहरी बिरखा बरस्योड़ी, अर गहरी बिरखा बरस्योड़ी हुवे नी, जणा जाट रे बेटे रे खेती वाली आमदनी हगळा पहला हुवे। क्योंकि गहरी बिरखा बरस्योड़ी है, जमीन भीजोड़ी हूकती दीसे नी। जण विचार करे जे हळोतियो कर लां नी, चार हळी बाजरी बा लां, भगवान जीमण वाला दाणा दे। तो जिके टेम में रेवतराम जी नाम जातरा सियाग चौधरी और आपरी धर्मपत्नी ने कहे के गहरी बिरखा बरसोड़ी, बुधवार वार है, बुधवार बावणी, बिस्पत लावणी, आज बुधवार रो हळोतियो कर लां, तू मने बीज घाल दे लवे नी। रेवतराम जी लुगाई के थे में बूढ़ा हो गया, दीसे नी, कोई बात नी। गेडी डोंगरी रे हारे बहुत जे बूढ़ा हो, जे कठी लगा लेवो थे। अपणे घर में दो दो टाबर है मोटा मोटा, अर मोटियार जवान छोरा खेती रे काम करने वाला, अर थाने कठे जरूरत है खेती करने री। बोले गेली, तू आजकल ये मोटियारां रे भरसे रे मती, हाणे कलयुग रे मांयने मोटियार नी, जका ने खेती री बास आवे। बोले बास को आवे नी, थे डरो मती, के नहीं मने ठा आवे। ज्यां ई भक्तां बात हाची जे कोरी को कई नी बडेरा। तो जिके टेम रेवतराम जी आपरी लुगाई ने काई केवे, अर के मर्द मुछाळा करे रे हथायां, ए बुढ़िया हळ बावेला, मर्द मुछाळा करे रे हथायां। बुढ़िया हळ बावे ओ। ये सुण ले अबळा भोळी नारड़ी ए, सुण ले नी अबळा भोळी नारड़ी ए। अरे गाम रे अक्कासर में जातरे सियाग ने, गाम अक्कासर में ये जातरे सियाग ने, ए पकड़े ले कायो तेरी नाग रे भाईड़ा, पकड़े तो कायो तेरी नाग रे। बोले सिद्ध नखतबना की। गीताराम जी कह दियो, करड़ावण आपरी करी, बाप री कोनी। जचे बोलूं, को बोलूं नी। गांव अक्कासर में जात सियाग ने पग में लागो नाग कालिंदर। किसी प्रकार चौमासे री टेम ही, हाँ, रेवतराम जी सियाग आपरी लुगाई ने कहे, फुर्ती कर बीज गाजर जला दे, मने हळोतियो करने जावणो है। बोले, अपारो मोटियार जवान छोरो है, दिन भर ट्रैक्टर चलावे, थे क्यों माथा फोड़ी करो बेटी रे बापो? छोरा भाई है के नहीं? मर्द मुछाणा करे हथायां अर बूढ़िया हळ बावेला। ए मोटियार नी मुछाणा के थंबा अठे तासां रम लेई, का होटलां माथे चायां पी ली दिन भर, पण खेती री बास हवे होने। मर्द मुछाणा करे हथायां, बूढ़िया हळ बावेला। गेली, ए बूढ़िया कलजुग रे महीने बूढ़िया जलवाई मोटियारां को बै नी तो मने बीज घाल जला दे, क्यों जमीन हुकावे? बोले पतिदेव, मने दया आवे थारे माथे। के दया तने आवे ना आवे, तू फुर्ती कर बीज घाल जला दे, खोटी मती कर। तो वे टेम में रेवतराम जी री बहू कहे, ठहरो तो खरी, मने छोरे ने हेलो तो करण दो पहला, जे नी जावे जण पछे थाने तो दीसीजे। तो रेवतराम जी सियाग के, गेली, छोरा ने हेलो कांई करे? खेत रे मांयने हूड़ ऊभी, अनाप सनाप बुआड़ी घणी, खींपड़ घणाई, पण जे हूड़ ही नी कर सके, जे खेती कर कांई निहाल करी। तो किसी प्रकार रेवतराम जी री बहू तोली ने जार हेलो करे, सूते ने निर्भय री नींद, हूते ने जार हेलो करे, कांई बैठो करे बीने। अरे सूतो कांई सुख भरी नींद बेटा तोलू। अरे सूतो कांई रे सुख भरी नींद बेटा तोलू री माँ जार तोली ने हेलो करे है। सूतो कांई सुख भरी नींद बेटा तोलू रे, जाटों रे जाया पहुंच्या खेत में। बेटी रा बाप कांई निर्भय नींद हूतो, 8 बजण लागी है। जाट रो बेटो वे जको अंदर अंदर खेत जावे, अंदर पड़ियो आवे। अर तू 8-9 बजे पड़ियो रही जणा खेती कणे करी? उठ जा, कांई निर्भय हूतो बेटी रा बाप। अरे सूतो कांई सुख भरी नींद बेटा तोलू, जाटों रे जाया पहुंच्या खेत में। बेटी रा बाप, बेला रा बाया मोती नीपजे, अर तू अजे हूतो है। तोलियो के माँ रोळा मती करो ना, रात रा माछर खावे बखावट जाती थोड़ी आंखड़ी लागे जको थे पंपोड़ बैठो कर दो पाछो। के बेटा, थारो बाप रोळा करे घर में, फुर्ती कर। तोलियो के माँ जीसा ने जार कह दे, आराम करो, राम री माळा फेरो। अर थाने बूढ़िया रा तो हाडका करके थाने नींद को आवे नी, मोने तो हुकू होण दिया करो। क्योंकि थारो तो बखावट 4 बजे भजनी बैठा हो जाओ, अर मोने बखावट जाती नींद आवे, चोखी परवाई बाजे जड़े, जीसा ने जार कह दो, रोळा करने री कोई जरूरत कोनी, थे राम री माळा फेरो। डोकरड़ी जार के है, छोरो के थे राम री माळा फेरो, के राम उकले कोनी मने। क्योंकि चौमासी री टेम में गेली गेरी बिरखा बरसोड़ी है, अब थे को माळा फेरो। जाट रे बेटो नी जो कसनी होया करे, अर चौमासी री टेम में माळा मिनिया को दीसे नी खेती दीसे। तो मने बीज गाजर जला दे और ओ थारो बेटो मने न्याल करतो लागो कोनी। जिक टेम में माँ बाप ने रोळा करता देख गया, तोळिये विचार कियो, हूँ तो देख कोनी है। तो तोळियो उठियो है, आलस मरोड़ करो, कुल्ला दांतण करिया है तो पुराणी टेम में राख हूँ दांत साफ करिया करता, का बेलू रेत करिया करता, हमें तो कोलगेट करे, मुंडे में झाग चढ़े, खीजड़ ऊंट चढ़े जा। दांत उजळा करे, पण तोळियो मोने पाणी घाल पिचर के थोक पर बैठो होयो, हो परो बीज खांदे घाल रवाने होण लाग्यो। जिक टेम में तोळिये ने छोटकियो भाई सामो मिल गयो। अर आपां रे मारवाड़ रे मायने हुगनी घणा, हुगन विचारिया करे। तोळियो घरूं निकलियो, कैसा सुगन हुवे तोळू ने, कांई हुवे तोळू। अर तोळिये रे भाई के, कठी ने सीधायो मारा जामण जाया बीरा रे, कठे रे सीधावे। ए जामण जाया बीरा। ए घर सूं निकळ तने सुगन, ए घर सूं निकळ तने सुगन। बोले सिद्धराज सोलंकी महाराज की। नेम झालो तो पक्को झालियो भला, कच्चो कोई उतरे करे। नी बोलणी तो नी बोलणी। करडोण आपरी करी, बापरी कोई नी भलो। तो जिण टेम में तोळियो घरूं निकळे, अर तोळिये ने निकळता ने भाई कह्यो, भाई तू कठे जावे? तोळिये कह्यो, रे का तो धान कोवे नी, का तोळू तू को जिए नी। क्यांके घरूं निकळता ने कटकारा हुगन होया नी, जणे धान होए सो होवे कोनी। जे हो जी तो तोळिया तू खांडो खरो होई मने ठा। क्यों घरूं निकळता हुगन एड़ा ही होया। हाँ। अरे। तो जिण टेम में तोळियो ले बीज अर कासर गांव में सुथार और ट्रैक्टर चलातो जार कारीगरां ने गयो, कारीगरां, आज पहला मोहलो खेत बाऊं, डोकरियो घर में रोळा करे, छेड़ियोड़ो बैठो है। कारीगरां कह्यो, तोळू, आज तो मैं बाणियों री सही ले ली, दिन भर तो बाणियों रे बाई बाई, पण रात रा थांडो बा ले खेत। तो रात री 11 बज गई, सेठां रे खेत बावते बावते रे, अर खेत हूँ निकलिया जिक टेम में 12 बज गई। विचार करियो, हमें खेत रे मांयने जोड़ कांई करां, हालो घरे हालो, दिनों के बावां। तो तोळियो किसी प्रकार रात दिन मार्ग वे, पण कणी कणी आदमी रो माइंड खराब हो जाया करे, मार्ग वे तो भूल गयो। अर अकासर गांव री जगह कोलासर गांव आ गयो। कोलासर गांव रे मांयने गांव रे किनारे मेघ बंशिया रो घर। अर रात री टेम में जार डोकरी ने पूछे, और तोळिया कांई हेलो करियो है? अरे के किसड़ा मारगिया ए माता, अरे जावे अकासर गांव रा किसा रे मारगिया। भगवान की जय, बोले निरंजन बाबे की। तो किसी प्रकार मेघेश्वर गिरिजा रात री टेम में हेलो करियो, डोकरी उठ परी आई आधी रात री टेम में। और आधी रात री टेम उठती हेलो करियो और उठता ही के, कुण है भाई तू, रात रा पड़े न कोई पड़न दे। के माँ जी रोळा कुंवर खातर करो, मार्ग भूल गयो। भाई रे, गांव रे किनारे तो घर करी होणो नी चाहिए, मार्ग बता बता काया होया, कठे आ जाओ भोले खावता। बोले दादी तू रोळा मती करो ना, मार्ग पूछूं, किसो गांव है भाई? तोलियो के मारो गांव अकासर है। महाराज अकासर गांव रो मार्ग भूल गयो, माइंड खराब हो गयो, जके में कोई फर्क कोनी। दादी के देख भाई, केरो बेटो है तू? के रेवतराम जी सियाग चौधरी बेटो हूँ, तोड़ू नाम है, और रस्तो बता दो मने तो ही चाहिए और कईं को चाहिए नी। दादी के देख, थोड़ी को आगे जाए ने मार्ग रो चौरायो आवेला, डावो मार्ग भोलासर जाऊं जावे, जीवणो हीदो लली अकासर जावेला, भले भोले खावड़ो पाछो आवेला। हावळे हेठो उतर जो लई, रात री टेम में अंधारे में क्यों भोले खावता फिरो रे? के दादी चौमासो है नी, ट्रैक्टर वाला हाँ में। के लगता दे थाने, ट्रैक्टर वाला होया पछे हेवण नो बूझो को छोड़ियो ने गांव में। कठी बूर रो बूझो को आता नी, हेवण नो बूझो को नी, पाले रो झाड़ कोई को आता नी। एड़ा एड़ा चोखा कचरा होता जकरो पापो कट गयो, देख लो थे। तो जिके में तोलियो किसी प्रकार दो जणा हागे बीज न करने वाला बेली हाथे, आर तोलियो जावे। रात अंधारी, तोड़ू मार्ग ना सूझे, तोड़ू चालियो घर ने सांझ रो। रात पड़ियोड़ी आर तोलियो मार्ग मार्ग जावे, चौरे माथे ट्रैक्टर ने ऊभो राखियो, आप हेठे उतर परो और मार्ग हावळ जोर आवे, तो इन्ने भाई रा हुगन हाचा वे। भावदे रो महीनो, ठंडी परवाई बाजे रे, एक नाग बैठो लेरी जोड़ो, बेलूं बारले बड़ा माथो काढ़ियोड़ो, फण करियोड़ो बैठो ठंडी हवा रे महीने। हर तोलियो डील रो भारी मारे हंपची जेड़ो, पग दचपच दचपच पटकतो, हंपची जेड़ो कईं भेरजी जेड़ो, हंपची कालो कईं भेर दिया। आर जाई नाग रे पूंछ रे माथे पग लागो और नाग छिड़ पे बटी ठोकियो, अंगूठे रो गिरड़को काट दियो। माथे रे महीने बटी लागो जी टेम बैटरी रो सामनो करे तो पग रे महीने लोही पड़े, लोही झाण हो गयो पग। तोलियो चांदना करे, नाग रे आगे पग दे के ले भाई, मने तो मरनो है, पण तू धापर खा ले, क्योंकि मन तो निकलता न हुगन एड़ा ही होया। भाई के तू कठे जावे, कटका रे हुगन अठी उतर गया, देख ले तू। तो जिके में ट्रैक्टर माथे बेली साथी के तोलिया मार्ग लादो कोनी? के हाँ लाद गयो भाई, ठेठ स्वर्गपुरी रो लाद गयो, और मरनो हमें नेड़ो है, जीणो आगो। के कईं हो? के फोन लाग गयो भाईड़ा, रोळा दिया कालीदार, हर मौत नेड़ी दीसे, नाग खा गयो, हम कईं उपाय करां? तो जिके में तोलिए ने के तू डर मती ना, ई कलयुग में नखत बना रो, बाबूता सीधा चौथी पीढ़ी में पोता है, और नखत बना रो ई कलयुग में बड़ो भारी चमत्कार है। जे नखत बना री तांती बांध लेनी, तो थारे सोजा उड़वा कईं को तड़े, तू डर मती ना। तोलियो के हूँ हमें बांधू पारी। बोले, ओ गोडे तो रो चोळो करोड़ो ने पछे कणे काम आई गेला। जीवतो रहे तो भले हिड़ा लई। तोलिए ने कहे, अरे चोलिए री लीरी फाड़, तांती बांधी तोलिए, चोलिए री लीरी फाड़, अरे तांती बांधी तोड़ू। भाईड़ा नाम रे नखत रो भाई रे, ले लियो रे भाई, नाम रे सीताराम भाई। जरणी माता ओ। भाई रे आय तोळूं रे हेलो मारियो जी, आय तोळूं रे हेलो मारियो। अरे गाव आकासर में जात रे सियाग ने, गाव आकासर में, ए जात रे सियाग ने। जग में तो छायो तेरी नाग रे। अरे जग में छायो तेरी नाग रो। बोले सिद्ध नगद बना की। चोळे री लीरी फाड़ और हाथ गांठ लगाई है नखत बना ने। याद करिया तोळिये के, हे सिद्धां, हूँ तो थाने जाणूं कोनी हवळ। हे नखत बना, जे तांती बांधी मारे सोजो ओळूंबो कई नी चढ़ी नी, तो थारे चारणी आळे गांव आर पलाबंदी जात लगा दूं, एक रात जगा दूं, जागण लगा दूं, तन मन सीताराम जी ने बुला परो। पण मारे पग रे मने सोजो ओळूंबो नी चढ़णो चाहिए बापजी। लीरी फाड़ परो पग रे, तांती बांध परो और घिरे जावे जार मां ने हेलो करे, जरणी माता, कई सुता सुख भरी नींद में, जा तोळूं हेलो मारियो। आवे तोळियो जार हेलो करियो, तो मां ने बेटो क्यारो होया करे। आधी रात टेम में आयो ने जी टेम मां पूछियो कोनी तू खेत बार आयो के खाली जायो है। मां ने बेम होई पड़ियो, छोरो थाको बिलखो आयो, लाई ने 2 घंटा नींद लेवण दां। तोळियो जार बिछाणा माथे हूतो है। बेली साथियां पूछियो, मन में विचार करियो, एरू खायोड़ो है, ना खायोड़ो, रात री टेम में जे कई घणो हो जावे, जे जहर घणो चढ़ जावे, जे ई टींगर रे कई हो गयो तो आपां कई करां? ई खातर ई मां ने तो कई दो, देखी जाए। तोळिये मां ने हेलो करियो के माजी, तोळू ने पग रे मने सर्प खायोड़ो है, और थे कोई राखड़ी डोरो कर लिया ठीक रही। नाग रो नाम लियो, डोकरी रे पगां में धूजणी छूट गई। के ले भाई, छोरो पाळियो पोसियो जाए 25 बरस रो मोटियार। तो रेवंत राम जी सियाग ने रात री टेम में जार हेलो करे, पति देव ने हेलो करे, बैठा करे। अर के मरण जोगड़ा उठो कोनी, काई निर्वेरी नींद लो थे। रेवंत राम जी के काई मरे, क्यों रात रा बावड़िया दल दल बैठा करे? के यूं करूं के छोरे ने पग रे मने सर्प खा गयो। फुर्ती कर कोई राखड़ी डोरो करो और गोगा मेड़ी जाओ। काई केवे? अर के बेगा जावो गोगा मेड़ी, अरे झाड़ी घर लो साथ रे, बेगा जावो गोगा मेड़ी। अरे बेगा जावो गोगा मेड़ी, झाड़ी घर तोळिये ने खाया तेरी नागड़ रे। तोळू ने तो खाया तेरी नागड़। बोले सिद्ध नगद बना की। फुर्ती कर उठो थे। डोकरी हेलो जार करियो। के फुर्ती कर उठो थे, जाओ गोगामेड़ी, झाड़ीगर लाओ, साथ में कोई न कोई झाड़ीगर लाओ, फुर्ती करो, तोलिए ने पग में मांग खा गयो रे, छोरो जावे पाळियो पोस्यो। तो जिके टेम में डोकरो उठिया है, चश्मा ली इन मिनो जो परी, गेडियो लिए परा पग खाता दिया है। गोगामेड़ी जा परा झाड़ीगर ने लावे तो रात री टेम में झाड़ीगर हाथ रे में पंखियो लियोड़ो आवे, तोलिए ने बैठो करियो। तोलियो के बाबा जी काई करो? के झाड़ो लगाऊं। केरो लगाओ? के गोगे जी रो। के नहीं, मारे नखत बना री बाबूता सिद्ध री तांती बांधोड़ी है, ना तो मारे पग में सोजो है, ना कोई ओळूंबा चढ़े, निर्भेरी नींद आवे, थे में आगा हो जाओ। तो बोले तोलू, नखत बना रे नाव रो पंखियो फेर दूं? के नखत बना रे नाव रो दो चार एक फेर दो। बोले कोई मना कोनी। तो नखत बना रे नाव रा दो तीन झाड़ा लगाया है। आ दिनूंगे तोलियो उठियो है, उठियो है, नावा धोवा कर लिया, रेडी रेंट हो गयो। और बेली साथी आया तो मोरे सागे बैठ तास रमण हरू हो गयो। चोखी तरह खीचड़ो जीम लियो, हिरोण कर लियो। ना तो पग में कोई सोजो चढ़ियो, ना कोई ओळूंबो चढ़ियो। चोखी तरह हिरोण कर परो तास रमण बैठ गयो। गांव रा इने में मिनखों ने ठा पड़ियो के तोलिए ने पग रे में फोन लाग्यो, हाल छोरे ने हंबाळो खरी। तो कई बूढ़िया बडेरा भेळा हो रहा वे, आवता ही रेवतराम जी देखर बोले, रेवतराम, थारे छोरे ने भाईड़ा नेड़ो आ गई, फोन लागो कोनी। खायो है। इने कोई हिचड़ियो माकड़ियो खा गयो रे, नाग खावे जके शरीर में ओळूंबा काई मुंजा मुंजा फूट जाया करे। बोले, तोलिया, तने नाग खायो कोनी भाईड़ा? तोलियो के जीसा, मैं देखियो है, और बिल्कुल नाग खायो है, पण जका माथे सिद्धां री कृपा होवे नी, तो मोरे सोजो ओळूंबो काई को चढ़े नी। के नहीं, तू हला हल कूड़ बोले, खेती हूँ डरतो बोले। क्यों खेत में काम दोरो हुवे बेटा, नाग रे कयो लारो छूटे तने कुण कसी भुलावे रे तने। क्यों कूड़ बोले रे बेटी रा बाप, हला हल झूठ बोले। रेवतराम जी के सर्प खावे नी जके शरीर में मुंजा मुंजा फूटिया करे, थारे कठी मुंजो नेड़ो आगो ही को फूटियो नी। तो जिके टेम में कहो कि सिद्धां री कृपा होवे नी, जणे मुंजा फूटे ही कोनी। रेवतराम जी के एड़ा ही थारा सिद्ध है, एड़ो ही तू है, कूड़ो ही थारो नखत बनो और कूड़ो ही तू है। नखत बना कह रे चौधरी, चमत्कार बिने भाई नमस्कार कोई को करे, थारे मुंजा फोड़ावणा पड़ी भाई। जणे तो मोनी भाई। क्यों के जरड़ो पापों कर लो तू मोने कोनी। और छोरो के नखत बना री मेर हुई, पण तू के मुंजा फूटोड़ा ही कोनी। तो चौधरी मुंजा फोड़ बताओ, मारो ही नाम नखत बना है। मोने जेके रे लिए नखत बना, और नी मोने जेके रे लिए नगद बना। तो काई तोलिए रे देखो पग रे मायने और शरीर पूरे में मुंजा मुंजा फूटे, शरीर में खून गवे, काई गवे। हर के मुंजा मुंजा फूटण लगा, अरे सरोड़े शरीर रे मुंजा मुंजा फूटण लगा, ये सरोड़े शरीर में मुख में देवे भाईड़ा दूधियो रे। अरे मुखड़े में देवण लागो दूधियो रे। शरीर में, जित्ता शरीर में रूं नी, जित्ता में मूंजा फूटण लागा, नाक में, कान में, अर मूंडे में खून बेवे, पेशाब में खून हो गयो। रूं रूं रे मांयने मूंजा फोड़ दिया। जमी माथे पड़ियो लिटे, तोळिये ने पूछे, बेटा तू कांई जोवे? के जीसा तिरपाळ जोऊं, क्योंकि म्हारो सांस निकळी, थाने तिरपाळ चाहिए। रेवतराम जी लुगाई के मरणजोगड़ा, दुनिया लारे थे कैसा कैसा मूंडे रा बाय काढो, अर क्यों सीधा ने टोक ना करो। आज ओ छोरो जावे पाळियो पोस्यो रे, म्हारो मोटियार जवान छोरो जावे एक जीभ रे लपरके लारे। तो जिके टेम में तोळिये री लुगाई कह्यो, हे नगदना, म्हां कईं कह्यो नी, म्हारे पति कईं कह्यो नी। हे बाप जी, म्हे थारे चारणियाळ गांव जावां, चोखी तरह रात जगावां। ए 200 रुपया गुप्त में जगह, 200 रुपया गुप्त दान में बना रे पर्चे में, और सीधां री लीला में भेंट दिया। नगदना मनोकामना पूरी करे, बाबूता सीधां अन्न धन भंडार भरे। बोलिए भगत और भगवान की। तो किसी प्रकार पलक रे मांयने खलक बता दी रो नाव नगतिंगे। रेवतराम जी के बाप जी गलती होगी, अर दुनिया रे लारे मैं लपड़को बा दियो। हे नगतिंग थे हाचा? के नहीं रे चौधरी, म्हे कोर हाचा भाई। थारे मूंजा मूंजा फोड़ावणा होता, क्यों छोरे रे दुख करियो जी ने? चौधरी के बाप जी, तोळियो कईं म्हे घर हिगड़ू जाऊं थारे चारणियाळ रे काळी नाडी। पण ई छोरे ने तैयार करो, तन मन ऊं रात जगावां, चोखी तरह थारो जागण करावां, सवा मणी री प्रसाद करां। तो जिके टेम तोळिये ने 5 ही मिनट में सीधा मेहर करी है, और शरीर मूंजा फूटड़ा खून बंद करियो है, चेते रे मांयने होयो है, अर नवा धोवा कर कपड़ा पहरिया अर गाड़ी लिए परा चोखी तरह चारणियाळ गांव जावे फेरी देवणे। तो कांई सीताराम जी पंचारिया साहब सीधां रो एक अक्कासर गांव रो परचो गावे, कांई सीधां री कीर्ति करी है। 100 रुपया स्वरूप रा धाम बना री लीला में, बना रे पर्चे में भेंट दिया, बना मनोकामना पूरी करे, नंदन बाबू अन्न धन भंडार भरे, बबूता सिद्ध मनोकामना पूरी करे। बोलिए भगत और भगवान की। हरे भाईड़ा सीताराम बिरामण गावे, मैं थारे चरण रो दास रे, सीताराम बिरामण गावे। हरे सीताराम रो ये सीतां री तो गाऊं रे भाईड़ा कीरती। ए नखत कंवर री गाऊं रे कीरती। देखो भक्ता, नखत बना रा भजन तो घणा ही बणाया, पण नखत बना री परचा री जित्ती कैसेटां निकळी, वे सीताराम जी री गायड़ी निकळी। और सीताराम जी नखत बना रे वास्ते तन मन धन ऊं कीर्ति करी। और जिके में हमें तो गाड़ी घणी जावे, साधन ही घणी जावे, पण पहला री टेम में गाड़ी रो साधन तो कोनी। एक तो पलायत रा भंवर जी खत्री, बजरंग वाल्स एंड म्यूजिक सेंटर, बे होता र एक सीताराम महाराज असियारड़ी उतर बरार पाळा ही जावता सीधां री ढाणी। और सीधां री एक एक बात री लीला पूछता नखत बना री माँ ने, तो नखत बना री माँ अर नखत बना रा जीसा दादी कहता रे सीताराम, अठे कठे मिनख भेळा होई? के माँ, अठे एड़ा मेळा भरीजेला के मिनखां रे पगरखे कोम आवे नी, जिके टेम सीधां ने कोई जाणतो कोनी हो। अर नखत बना नाम री कोई प्रसाद को करतो नी, ना खावतो। पण सीताराम जी पंचारिया गांव गांव ढाणी ढाणी में ई सीधां री कांकरी गाई और आज गांव गांव और ढाणी ढाणी में सीधां रो प्रचार करियो। धन्यवाद है सीताराम जी ने। बे तो संसार छोड़ दिया, पण बांरी गायड़ी गाथा हाई उम्र गाईजी। जिते नखत बना रो नाम रही, जिते सीताराम जी रो नाम रही। धन्यवाद है सीताराम जी ने। तो आज राजस्थान पूरे में सीताराम की कीर्ति करी। अरे सीताराम बिरामण गावे रे, सीताराम बिरामण गावे। इता जणा बैठा हो कि सीताराम जी ने थां बड़ा प्रेम हूं सुणिया और बड़ा भाव हूं सुणिया और दादे हूं थे बहुत प्रेम करियो, इतो ही मने ठा है। तो जितो दादे हूं प्रेम राख्यो नी, जितो ये भगवान हूं राख्या भलो, ताकि दादे री आत्मा एकदम तृप्त रहे हिगड़ा माथे के नहीं, मैं हूं प्रेम करता जके म्हारे टाबरों हूं प्रेम करे। तो प्रेम हूं धणी री कीर्ति रो काम हुवे नी, तो ये भगवान ने सीताराम जी री जगह ही राखणा हमें, क्योंकि सीताराम री कीर्ति करे है। ओ टाबर है, पण थारे बिचे रे, आपरे बिचे रे, होशियार हो जाइयो। छोटका म्हे ही छबा खावता, पण छबा खाता तो महाराज कहता, हाँ, कांई कोनी बेटा, कणी पड़ो और कणी आखड़ो। इयां करता करता हूँ आ जाओ। तो ओ आपरे भेळो रेवण वाळो है, महाराज रे, सीताराम जी री काळजे री कोर है। तो थे जितो सीताराम जी प्रेम राख्यो नी, जितो ई भगवान ही माथे राखे भलो। एक भगवान है, एक मनोज है। बोले सिद्ध श्री नखतबना की, बोली भभूता सिद्धां दे की। तो आकासर सीताराम जी महाराज जागण लेवण गया। आरो तोलू रो पर्चो सीताराम जी महाराज जोड़ परो और जोधपुर में श्री कृष्णा कंपनी में गायो। थारे प्रेम हूँ और आ कैसेट मार्केट में घणी चली। बोले सिद्ध नखतबना की। आधी आली जोत रो टेम होवे, भगवान भाई ने लो करो।